जय झूलेलाल। मुंहिंजो नालो वंश दयालवानी आहे। मां सी में पढ़ंदो आहियां। मां तव्हांखे हिकु बैंक सुञाणंदे हिकिड़ी हुई बाणी साना गजी हुई नानी मामा कोड़े थी मासी सामा कोड़े थी मासी साची तेजी हुई चाची साची तेजी हुई चाची पोपट जी हुई पफ्फी साथे दर्जी हुई दादी भोड़े जी हुई भेड़ हिकड़ी हुई बाड़ी पोपट जी हुई पफ्फी पोपट जी हुई पफ्फी एड़ी हुई बाणी हिकड़ी हुई बाणी हिक रानी हुई सयाणी। थैंक यू।